अब ये पीरा ह मोला सहे नी जाय बेटा। मोला भगवान तक ह नी बुलात रे। ए, कइसे गोठियाथस गा पगला बरोबर? सब ठीक हो जाही, टेंशन झन ले, भगवान घर देर हे, अंधेर नहीं। का कहना है माता राम? ले ना बताओ। तोर घर में जंवारा बो अउ जोत जला, तोर पति ह तुरते ठीक हो जाही। हे राम, हे राम, उठा ले भगवान, अब मोला जादा पीरा सहे नी जाय। हे राम। ए, कइसे गोठियाथो जी, अंते तंते, सब ठीक हो जही। हे भगवान, मैं अतेक का गलती कर डरे हूँ, तेन में मोला अतेक तड़पात हस। हे भगवान। हे भगवान, मोर पति ला ठीक कर दे, जीवन भर तोर जस गाहूं भगवान। का होगे काकी, एकदम रोवत हस वो? ये देख ना बेटा तोर कका ला, 2 महीना होगे, एकदम तबीयत खराब हे अउ ठीक नी होवत हे। सब ठीक हो जाही काकी, रो झन वो, तोर रोए ले का कका ठीक हो जाही? ले चुप चुप चुप। कका, ए कका, कइसे लगत हे गा? अरे कहीं बताबे गा, कहीं बताबे तभे तो कुछ करबो का। अब ये पीरा ह मोला सहे नी जाय बेटा। मोला भगवान तक ह नी बुलात रे। ए, कइसे गोठियाथस गा पगला बरोबर? सब ठीक हो जाही, टेंशन झन ले, भगवान घर देर हे, अंधेर नहीं। का ठीक होही बेटा? इहाँ देखत हस, 2 महीना ले खटिया में परे हों, ठीक होए के नाम नी लेत हों बेटा। ए, अइसने गोठियाथे त मोला कइसे कइसे लगथे? मत गोठिया, अइसे नइ जान कि तो डबल गोठियाथे। वो ज्यादा ही दरद देत होही काकी, तेखर सेती अइसन गोठियात हे वो। ते टेंशन झन ले, गोठियान दे। काकी, बइगा गुनिया मन ला देखावा हस वो? नइ देखावंव बेटा, कोन ह बुलाय जाही बेटा? मैं ह तो दिन भर तोर कका के संगे म रहिथों। त हमन कब काम आबो? हमन ला बताना चाहिए। हमू मन तो तोर लइका असन हन ना, ते तो हमन ला बताना नइ चाहस रे भाई। हर खुशी काम में सबसे पहिली हमी मन ला बताही, अउ दुख के घड़ी आहे त हमन ला बताय नइ हे, दूसर दूसर ला बतात हे। हमन दूसर के मुंह सुने हन तब आत हन। वइसन नहीं बेटा, मैं ह तुमन ला ना जबरन के जबरन परेशान करना नइ चाहों रे। वाह, हमन का परेशान होबो काकी? तुमन हमर माँ बाप ले कम हो का? लइका बरोबर अतना दिन ले पाले पोसे हो, ख्याल रखे हो, अउ आज काम नइ आ सकबो त कब आबो? जब जइसन मांगथन तइसन देथो, पइसा मांगबो त पइसा देथो, खाना मांगबो त खाना देथो, अउ आज कका के तबीयत खराब हे त हमन काम नइ आ सकेन त कब आबो ले त बता तिही हा। ले बेटा हो, नइ बता सकेंव, खिसियाव झन। चल तो रे, बइगा ल बुला के लाबो। हाँ, चल रे भाई पाको, जल्दी से बुला के लाबो। खाना उना नइ खाहू त खा लो बेटा, भूख मरत होहू। अमारी भाजी के साग रांधे हों। अभी नइ खान काकी, पहिली बइगा ल बुलान दे, तब खाबो। ए लटियारा बइगा, कहाँ हस गोई? जय काली कलकत्ते वाली, तोर बचन न जाए खाली। बोल रे बालक, का परेशानी हे तेन में लटियारा बइगा के शरण में आना पड़ गे तोला? बे पाको, ए बइगा कइसन भड़क गे हे बे, एकदम जोर जोर से चिल्लात हे। अरे पगला, बइगा मन के अइसन स्वभाव रहिथे रे, अइसने चिल्ला चिल्ला के बोलथे ओमन ह। ओ मंगलू का कहे नहीं, तेखरे तबीयत एकदम खराब हे गा, तेखर सेती बुलाए ला हन। अइसे का, का परेशानी हे रे बालक तोर मंगलू कका ला? चल ना, तिही देखबे बइगा महाराज, का परेशानी हे तेन ला, एकदम खांसत अउ हफरत हे गा। चलो आज तोर मंगलू कका ला ठीक कर देथन। तोर जय हो, जय हो, जय हो लटियारा बइगा। जय काली कलकत्ते वाली, तोर बचन ना जाए खाली। ये दे फेर रोए शुरू कर देस काकी तेहा। अरे शांत रहा वो, रोए गाए से नहीं बने, सब ठीक हो जी, बैगा ल बुला के लात हन दे। ले बैगा महाराज, मोर पति ल ठीक कर दे। जय काली कलकत्ते वाली, तोर बचन ना जाए खाली। ये दाई, तोर पति ह अब ठीक हो जी, अब ते टेंशन फ्री रहा। कैसे, अब एक आध कनिक आराम लगिस का? मोला तो लगथे, मैं अब नहीं बचहूं तैसे लगथे। अरे चुप काकी, चुप, चुप, चुप रहा वो, सब ठीक होही, चुप, चुप। अरे ऐसे नहीं बोले जाए, मैं तो हूँ, मैं तोला ठीक करहूँ। देखा तो तोर हाथ ला, देखा तो, छींक देखन दे का है। आय, तोर तो कहीं परेशानी नहीं दिखत हे, एला मैं कैसे ठीक करहूँ? मोर बात ला ध्यान से सुनो, एला पूरा ठीक ठाक करना है, त 1 लाख पैसा लगही। जल्दी बताओ का करना है? हमन गरीब आदमी बैगा महाराज, हमन एक एक लाख पैसा ल कहाँ ले दे डरबो? ले दे में घर के खर्चा ह चलथे। जब तुहर डहर 1 लाख पैसा हो जी, मोला बुलाहू, मैं तुरंत ठीक कर दूहूँ। अब का होही रे? अरे टेंशन झन ले काकी, ए लुटेरा बैगा ए, 1 लाख पैसा में ठीक करहूँ कहिके 1 लाख पैसा मांगत हे। एखर ले बढ़िया डॉक्टर ला बुला के देखाथन, का बताथे डॉक्टर ह ते। हे राम, हे राम भगवान। जल्दी जावव त बेटा, डॉक्टर ला बुला के ला देहू रे। हाव, हाव काकी, जाबो, तुरंत बुला के लाबो। डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, चल ना, मंगलू काका के तबीयत एकदम खराब हे। त तोर मंगलू काका ल इहिचे नी लानते जी, मैं अपन क्लिनिक ला छोड़ के कहाँ जाहूँ? अरे डॉक्टर साहेब, ओकर तबीयत एकदम खराब हे गा, एकदम हफरत हे, वो नी आ सके इहिचे, तुही ल जाए लगही। ऐसे का, एकदम सीरियस हे का? हाव, हाव डॉक्टर साहेब, एकदम सीरियस हे गा, तेखरे सेती तोल बुलाए ला हन, नहीं खुद नी लान डरतेन ओला। ले चलो ठीक हे, तुमन जाओ, मैं आधा घंटा म आत हों, एक आध दू झन पेशेंट ला देख के, ठीक हे? आधा घंटा वंटा मत करो डॉक्टर साहेब, अभी चलो ना, अभी तो खाली हे आपके क्लिनिक हा। चलो, चलो, चलो त ठीक हे, चलो। हे राम, हे राम, मैं कहूँ चल दूहूँ नी सियान, लइका मन के ख्याल रखबे, अउ तहूँ बने बने रहिबे। हे भगवान। अरे कइसे गोठियाथो जी तुमन ह? मोला अइसने में रोवासी जी लगथे। रोए से का फायदा, रोबे त का मिलही, जवइया त मैं चल दूहूँ। अंते तंते झन गोठियाव जी, लइका मन ह गे डॉक्टर ला बुलाए बर, सब ठीक हो जाही। काकी, ए दे डॉक्टर ला बुला के लाए हूँ। देखो तो डॉक्टर साहेब, मोर पति ले का हो गे, एकदम अंते तंते गोठियात हे। हाव, हाव, जादा घबराए के बात नहीं हे, मैं देखत हूँ। कइसे लगत गा मंगलू भैया? अरे काला बताओं, एकदम कइसे लगत हे, चारों मुड़ा अंधियार अंधियार लगत हे, मोला कहीं समझ नहीं आत हे, मैं बचहूँ धुन नहीं बचहूँ। नहीं, नहीं भैया, ऐसे बात नहीं करे जाए गा, सब ठीक हो जाही, ते टेंशन झन ले, सब ठीक हो जाही। सब आत हे, अइसने किथे, सब ठीक हो जाही, सब ठीक हो जाही, लेकिन अभी तक तो ठीक नहीं हो। हाँ, मोला एकदम छटपटासी लगत हे भैया। हाँ, हाँ। भौजी, एला बैगा गुनिया ला देखाते नहीं वो? सब ला देखा डरेन बाबू, कोनो हा पैसा लगही किथे, कोनो हा अउ कहीं किथे, एक झन तिही आखिरी तोरे भरोसा बस हे। नहीं, एला अच्छा सन बैगा ला देखा ना, ये डॉक्टरी में ठीक नहीं होय, बैगेच में ठीक होही ये हा। का आपो से नहीं बने डॉक्टर साहेब? देखो ना, कहीं कुछ दवाई ववाई देव, सूजी उजी लगाओ। नहीं रे बाबू, दवाई गोटी के रहितिस, सूजी पानी के रहितिस ना, त मैं दे देतों, मैं ठीक कर देतों, लेकिन ये हा मोर से नहीं जमे ना। कैसे होही भगवान, कोनो हा ठीक नहीं होय कहाथे। जादा झन रो सियान, मत रो। ए दुनिया में आहे, ओला तो एक दिन जाए ला लगथे। रो रो के अपन हालत ला खराब झन कर सियान। झन रो काकी, झन रो, चुप रहा, चुप रहा। काकी, हमन डॉक्टर साहेब ला छोड़ के आवत हन आय। हाँ बेटा, जाओ छोड़ के आ जाओ। अउ उही डहान ले दुकान ले ना सरसों तेल ला लेहू, तोर कका के छाती सारे लगही। थोड़कुन जल्दी आहू आय बेटा। हाँ, हाँ, जाबो, तुरंत आबो। झन रो ना, ते रोथस त मोला अउ दुख होथे। झन रो सियान, झन रो। का होगे बेटी, एकदम रोवत हस वो? देखत हो माता राम, बइगा ल देखवा डरेंव, डॉक्टर ला देखवा डरेंव, तभो ले ठीक नी होय कहत हे। अतना झन रो, मोर एक ठो कहना हे, मान जा, तोर पति ठीक हो जही। का कहना हे माता राम, ले ना बताओ। तोर घर में जंवारा बो अउ जोत जला, तोर पति हा तुरते ठीक हो जही। कहाँ चल दिस? कोन हरे हा? का होगे काकी, अउ काकर संग गोठियात रहे वो? अरे बेटा, हमर घर एक झन दादी माँ रहिस हे, अउ बोलिस हे तोर घर में जोत जंवारा बो, तोर पति ह ठीक हो जही कहिके, अउ तुरंत गायब होगे, कहाँ गिस ते पता नहीं चलिस। मोला लगथे सऊहत माता रानी आ रही तइसे लगथे काकी। हाँ, मोला भी लगथे बेटा, माता रानी हरे तइसे। देख, मैं तोल केहों ना काकी, भगवान हा सबके सुनथे, सच्चा दिल से पुकारबे त भगवान हा जरूर सुनथे। बोलो अम्बे माँ जगदम्बे मैया की जय। अब तुमन जल्दी ठीक हो जाहू जी। हाँ काका, अब ते बहुत जल्दी ठीक होने वाला हस। त काकी, हमन जंवारा बोए के तैयारी करन। हाँ, हाँ बेटा, तुमन बाहर के जतना काम हे ततना ल करो, मैं घर के छोटे मोटे काम ला करत हों अउ लीप बहार के सब मस्त रखत हों, तहने माता रानी ला सुग्घर बइठारबो। संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो हा अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब करके घंटी के बटन ला दबा देहू। अउ हमर वीडियो में कमेंट करइया भैया मन के नाम हे लीला राम साहू बुची पार से, सुदरू राम चार गांव से, वेद प्रकाश साहू रायपुर से, लता, जेके कृष्णा सलिहा भाठा से। अउ जतना भी नवा आए हू हमर संगवारी मन हा, ओ मन हा चैनल ला सब्सक्राइब करके घंटी के बटन ला दबा देहू। तो अब मिलथन अगला वीडियो में। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।